सरपंच साहब। का रे? चला तो देखिया। ए, साला तोला कहे कहिया रुसना बिनो मैं, मन नहीं देखन तन ला। जोजवा तू। एक आदमी आए हे अउ रोड ला नापे के चालू करत हे सारा, अउ संग में झोला लाने हे। त झोला में लेगही रोड ला रे? हाँ? झोला तो उसने लागत हे। चल तो सारा ल देखिया। चला, चला। ए दे, दी हरे, दी, आहे, दी, हे दे। ई हरे? ई हरे, आहे, हाँ। कैसे करत हव? तो कोन ला पूछ के हमर गाँव के रोड ला नापत हा, हाँ? मोला तो लागथे सरपंच साहब, ये पाकिस्तान के साजिश हे। हमर गांव के रोड ला ओमन अपन गांव के ओलकी झोलकी में लगाबो का सोचत होही ओमन। ये मन के फांस नहीं रहे हो मूलचंद, मोर शासन काल रहत तक ला हमर गांव के रोड के एक ठे जीरा गिट्टी लेगन नहीं दो मैं, हाँ? का कहत हा तू? रोड के जमा बड़का गिट्टी ला तुम अपन कोला में गिरवाई डारे हा। तू उसने पोल कल के मरवादा कौन लागत मोला, हाँ? ई मन के सारा मन के चक्कर में थोड़ी नहीं गिरवा मैं, हाँ? रे, नि सुनाई देते तोला रे। कोन हे रे? कोन हे रे? साला सरकारी काम में दखल दहा त सात आठ के केस में अंदर ठोकवा दहा, गम नहीं पाया। लागत हे सरकारी आदमी हे रूपचंद। हुन मोला रूपचंद कहिस। झाड़ में मूलचंद, मूलचंद, मैं कंफ्यूज हो गया मैं यहाँ। मैं उसने कहा रूपचंद का के। चला, चला, ओती ल हटावा, चला। टारा, ये सरकारी ऑफिसर हे। बढ़िया जांच कर दिही, आज एक मोर घोटाला निकल जाही। अउ कल तुमन मई पी ला जम्मू निकल जा। जम्मू का करे रे? ईटा पलटाए। बकसारे मेला। एला मैं लपेटा म लानत हवा। जम्मू जाम नहीं लागे मोला। अतरे साला बैजू, रोड ला का खूंदत हस रे? माफ करे सरकार। का करत हस सरकार? मैं? हाँ। मैं भाजी निमारत हूँ हुजूर। भाजी? का भाजी हे? चेंज भाजी तो हे हुजूर। मजाक मत करन सरकार। त तुंहर भोलहा अंडा सही आँखी ल धरे तेम दिखत नहीं हो। रोड के पूरा इंफेक्शन चलत हवय। हाँ। नावा रोड बनी का सरकार? फोर लेन के बनत हवय। हाँ। सीधा बस्ती में पेलाबो। ए, बस्ती में लेग जा त सब घर सरफट ल टूट जाही हो, चुरमुर हो जाही एकदम घर मन। त तुमला कछु प्रॉब्लम हे रहा तो? ए, मोला का प्रॉब्लम नहीं हो, जे रोड ला छेक छेक के बनाती मोला प्रॉब्लम नहीं। मोर घर तो दे दुरिया में हे, दू ठाई बर गोलवा बुला के देथे, ताला फरक नहीं पड़े हमर घर ला। हाँ? लेवा मैं जात हई। हाँ, हाँ। तोड़ दा सब घर ला, रोड ला छेक छेक बनाए हमन। वो तो टूटही पूरा, ई सीधा जाही सीधा। मरना तो होगे रूपचंद। फेन देगा। ले का दादा, तोरे गोठ सही मोरल सुनबे। ले बता सुना। हमर घर टूटने वाला हे। हाँ, कैसे? हाँ, बड़का रोड बनत हे, वो सरकारी ऑफिसर आइस नहीं, हाँ। चेक कराए से बस्ती बल जात रोड हा, वो हमरे घर बीच में पड़थे। त वासना मत, तुमन ला कोठा में सुते अब लाग दिही गा। मत करना तय ऐसे तैयार, किसे करे हम अब देखते हैं। अउ भाई तोके भुला गे। का? ये सरकारी ऑफिसर हे ना, हाँ। कि मोला तुंहर नाम पूछत पूछत जात हे। वो रोड हे, वो रोड देखे रहिती हे। हाँ, हाँ, बस वही हा। हाँ। हाँ। अउ ना सारा गिट्टी ल देख डारे हे, गिट्टी ल लेगे ए, मोर तो पुर गे त घुस मुझ आता मैं।